अरे बूढ़ी आ पतोहिया का कहत रहुए सवेरे तारा से कहतिया कि लावला बिन के ले आए त खाना दे बना ले आए त खेत दे। हाँ तो का है गैस पर नहीं बनत। हम आतना बेटा के सेवा करनी पोस पाल के तैयारी करनी ऊ आइल तो हमरा के निकालतिया। आज तो उहे नु बात बा बेटा के सब लोग यही खातिर नु पोसेला बाकी अब आजकल के तो बेटा पतो वैसन हो गइल बा। पहले सास के शासन में रहत रहली सब पतो आ अब उद्वासन में रहत तारी सब सास के उद्वास लगा दे तारी सब तो वही जमाना के हिसाब से तू रह। बेटा नहीं खानु बोला ठीक बजाए तो बेटा नहीं के बोला तो ओकरा के हम समझा दे। दुख माया नहीं खा बुझते बुढ़ारी बाप कहा जाए। मत रो हम बानी नु रे पूर्व कम किया तानी अभी नानू रू एक खा लो अब पपीता ले आइल बानी तो हरे खाती सवेरे से धोइले बानी बगली में लो है पपीता खा। बड़ा टूटा लाइक है दातवा लाइक है। आजा दांत लगवा दे चिंता मत करो पान के दुकान करे तो पहले हमरा के तीना के किलो के अरे दयानंदवा से कह के का सेंटरिंग करा के डालवा दे। अच्छा ठीक पाका के हाँ पाका के कराया तो जल्दी ना टूटी पत्थर हो जाए। आज बरखा बिहान से देखल जाए बिहाने ढलवा देवता हर दांत दयानंदवा के बोला है आ सेंटरिंग करा के आ सीमेंट बालू से ढलवा दे। कोणिया मिस्त्री बानू डॉक्टर एकदम बढ़िया हो कतना पिलर डाल दे कतना पिलर डाल के खड़ा कर देले बा कतना पुल बना देले चक्सलू देला ना बुढ़ारी में इंजेक्शन से दे रहा तारू जवानी में तो कतना भैंस वाला सुई से दे रहा तारू आए जवानी में तो कतना भैंस वाला सुई घोपू अवलू वो दिन ना कुछ कहलू एक बार सुई से डर लगा तो सुई वही ना देला बुझा गई करनी बसूला ले आई करनी बसूला ले आके आ पिलर ढाल दी। अब जाए देखो बुढ़ारी में भटिया बतानी भटिया आला बात। अरे बुढ़ारी में भटियारा समझता रू वो घड़ी जवानी में इतना मजा मर लू अगर भटियारा ना रहती तो हई कुली लड़का सन के मुँह देख तू ओए देखो ये दाता बुढ़वा के अभी जो जागता। चल उठ मियाँ जब बन गई घर में चल छूटल जा रो के आराम से चलतनी चलो चलो घर में छूटल जाओ देख बिछौना बिछा दिले बनी मच्छरदानी लगा दिले बनी चौदह की पलाई। अरे बूढ़ी ए बूढ़ी आ तो नहीं बीड़िए दे ना मारी मुझे बीड़ी हमरा लगा धर बा एगो बीड़िया पियाव ना नहीं के बीड़ी हमरा लगा ऐसा है जब बेलौजुआ में रखले बैठू मारी मुझे हाथ मत लगाई बैठो ए बूढ़ी सुन ना क्या एगो बीड़िया पियबू मेरी नाइक है ऐसा है जब बेलौजुआ में रखले बैठू आय बाप रे नजर बहुत तेज बा कहना हाथ लगा के निकाल ली। आय बाप काहेला कोइले बानी जी बुढ़ापा में। अरे बुढ़ापा में अरे हमार नजर तो आज वैसन बा कि उड़द चिड़िया के हम पिछुआड़ा में हरदी लगा दी। हमारी मुदो हमरा के हरदी मत लगा। सुन ना एगो काम करो मच्छरदानी में ढूको काहे के चलो ओका बोका खेल जा ओका बोका खेला ना आवेला तीन तरह का आवेला। हाँ तो उहे ओका बोका तीन तरह का आ लहू आ लाठी चोनन काठी आ चानन के नाव का ई जो ई बीजो ई आ पान ले फूल ले ढोड़ी आ पूचू